सिक्का के घाट निकली गेला। बारह बजनवा बिसुआ के घाट निकला गेला। हम हो गईनी तैयारी पहिन के प्यारी साड़ी। हम हो गईनी तैयारी पहिन के प्यारी साड़ी। मथवा पर दौरा उठाई चली छठी माई के दुआरी। 12 बजनवा बजेला बिसुआ के घाट निकला गेला। हो फलवा से दौरा सबे साजेला सिक्का के घाट निकला गेला। सिक्का के घाट निकली गेला। 12 बजनवा बिसुआ के घाट निकला गेला। घर घर से देखी सब जात बावे, रउआ न कुछ बुझात बावे। घर घर से देखी सब जात बावे, रउआ न कुछ बुझात बावे। सुन रानी तोह से कहिले एगो बात, थोड़ा देर रुक भौजी चलिए साथों साथ। घाटे सब जाके तन मन से पूजा करे, पहला रगिया देके आई सब लोग घरे। दुख दलिदर सब भागेला बिसुआ के घाट निकला गेला। हो फलवा से दौरे सबे साजेला सिक्का के घाट निकला गेला। सिक्का के घाट निकली गेला। 12 बजनवा बिसुआ के घाट निकला गेला। करी न देरी हाली चली छठी घाटे, दौरा उठाली ना अपना माथे। करी न देरी हाली चली छठी घाटे, दौरा उठाली ना अपना माथे। सोनी राज गावे माई से आस लगावे, छठी माई होई दिए सबके आसरा पुरावे। करब माई के तो सपना पूरा होई, रही आशीर्वाद उनकर कुछ नहीं होई। दीपक तेजा मूरत हो जागेला बिसुआ के घाट निकला गेला। हो फलवा से दौरा सबे साजेला सिक्का के घाट निकला।